जै माता दी सारे डुग्गर वासियें गी। साथियो, में साहिल लखनूरिया अज्ज फिर तुं'दे सामनै पेश होएआ इक डोगरी कविता लेइयै। एह् मेरी कविता ब्याह् दे उप्पर ऐ। मेरी कविता जरूर लाइक करो, शेयर करो ते कमैंट बी करो। और मेरा यूट्यूब चैनल बी सब्सक्राइब करो। लाड़ी दा चढ़ेआ हा चाऽ, लाड़ी दा चढ़ेआ हा चाऽ, घरै आह्ले कराई दित्ता ब्याह्। जदूं होआ ब्याह्, मेरे लेई बनी गेआ फाह्। जदूं होआ ब्याह्, मेरे लेई बनी गेआ फाह्। लाड़ी दे खर्चे पूरे नेईं होन, लाड़ी दे खर्चे पूरे नेईं होन, ञ्याणे बी भापा करी करियै रोन। घरै आह्ले कुत्थै मेरा ब्याह् कराया, भला स्यापा बनाया। बस होई गेई बड्डी बड्डी काह्, बस होई गेई बड्डी बड्डी काह्। ब्याह् दा चढ़ेआ हा चाऽ, घरै आह्लें कराई दित्ता ब्याह्। जदूं होआ ब्याह्, मेरे लेई बनी गेआ फाह्। कदें जाना सौह्रे, कदें जाना सौह्रे ते कदें जाना साली दे घर। पैसे खर्ची खर्ची लम्ब निकली गेई, पल्ले रेह् निं रपेऽ चार। पैसे खर्ची खर्ची लम्ब निकली गेई, पल्ले रेह् निं रपेऽ चार। पल्ले निं होऐ किश, पल्ले निं होऐ किश ते सोचियै करेओ ब्याह्। ब्याह् दा चढ़ेआ हा चाऽ, घरै आह्लें कराई दित्ता ब्याह्। जदूं होआ ब्याह्, मेरे लेई बनी गेआ फाह्। जै हिंद, जै डोगरी।